नाज़रीन आम ख़बर खे ॾियूं पिया त कराची में क़तल थियल MPA असलम अबड़ो जे भाउ ऐं भाइटे जे क़तल जो केस दाख़िल कयो वियो आहे। कराची जे डिफेंस थाणे ते सावल अबड़ो जे फ़रियाद ते दाख़िल कयल FIR में बलूचिस्तान जे MPA नसीर शाहवाणी, ज़ुबैर शाहवाणी ऐं साहिब शाहवाणी खे नामज़द कयो वियो। FIR में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त नसीर शाहवाणी, ज़ुबैर शाहवाणी ऐं साहिब शाहवाणी केतिरा ई भेरा क़तल जूं धमकियूं ॾिनियूं। जवाबदार ज़ुबैर शाहवाणी पंहिंजे गार्डन सनाउल्लाह, मुजीब ऐं 5 नामालूम माण्हुनि सां गॾिजी मुंहिंजे सोट अकरम जी गाॾीअ ते फायरिंग कई। FIR जे मतन में ॼाणायो वियो आहे त कार ऐं मोटरसाइकिल ते सवार 8 हथियारबंद गोलियूं हणी अकरम अबड़ो ऐं संदसि पुट शहरयार खे क़तल कयो आहे। नाज़रीन अहम ख़बर हिकु भेरो ॿीहर खे ॾियूं पिया त कराची में क़तल थियल MPA असलम अबड़ो जे भाउ ऐं भाइटे जे क़तल जो केस दाख़िल कयो वियो आहे। कराची जे डिफेंस थाणे ते सावल अबड़ो जे फ़रियाद ते दाख़िल कयल FIR में बलूचिस्तान जे MPA नसीर शाहवाणी, ज़ुबैर शाहवाणी ऐं साहिब शाहवाणी खे नामज़द कयो वियो। FIR में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त नसीर शाहवाणी, ज़ुबैर शाहवाणी ऐं साहिब शाहवाणी केतिरा ई भेरा क़तल जूं धमकियूं ॾिनियूं। जवाबदार ज़ुबैर शाहवाणी पंहिंजे गार्डन सनाउल्लाह ऐं मुजीब ऐं 5 नामालूम माण्हुनि सां गॾिजी मुंहिंजे सोट अकरम जी गाॾीअ ते फायरिंग कई। FIR जे मतन में ॼाणायो वियो आहे त कार ऐं मोटरसाइकिल ते सवार 8 हथियारबंद गोलियूं हणी अकरम अबड़ो ऐं संदसि पुट शहरयार खे क़तल कयो आहे।